ओहो महाराणी, चाल पड़ी, पथ गया तेरा गोबर है, कोड पै लिकड़ी थी घर तै? तेरे तै बता के लिकड़ूंगी के, कोड आणे घर में बड़ूं सूं अर कोड आणे नी? मेरे तै बता के लिकड़ना पड़ेगा। एक गाड़ी चून पाथ दिया मन्नै, पर तेरा गोबर नी पथ्या, के बात है? तेरा काम सै घर का, रसोई का तू ही करेगी, चाहे एक गाड़ी पाथ चाहे दो। क्यों, मेरा सिम रहा है एकली का है? तेरे सिम रहा है। ना मैं सारे गाम की रोटी पाऊं, मेरा सिम रहा के? तू डांगरां का काम करके देख ले, जिब तेरे पै हो जा तो, जब तो तेरा बास आवे। ए, तेरे पै डांगरां का भी कोनी होंदा। क्यां तै काम तै बचदी बहाने टोंदी हांड्या करे, डग डग करदी हांडे गालां में तू, हैं? तू दो रोटी पोण में तन्नै गाम जिमा दिया, तन्नै आज यो कुणबा गाम दिखण लाग गया। एक बार चूल्हा के आगे बैठ के देख, जब आंख्यां में तै धुआं लिकड़ेगा ना, जब बेरा लगेगा। तो तू भी गोबर पाथ के देख, दूध काढ़ के देख भैंस का, पीण नै तन्नै भर के जग चाहिए। बहानेबाज किते की, नहाण घर में बड़ जाएगी तो नहाई ए जाएगी, लिकड़ का कोनी दे बड़ माँ। नू ही नहाऊंगी और नू ही काम करूंगी, तेरे पै हो जो कर ले, दादी ना बने मेरे ऊपर। जिस दिन मैं बैठ गई ना ठाली, उस दिन बेरा लाग जाएगा, ठीक है? जा ना, तू करे भी के सै? बेकार है, आए गए घरां की। के सुन लियो माँ, इसने कहा करे का दी बे, इसका भेजा में बाड़्या कर बातां नै। ए बेटी, मैं तो दोनुआं नै समझाऊं हूँ, आड़ै घेर में क्यों जलूस काढ़ रही हो? देखिए लोग देखण लाग रहे तमाशा, थमनै शर्म कोनी आंदी माड़ी सी भी? आए। के ए, मन्नै कहण की किमे जरूरत ना है, इसने कहा गात मत निकलण नै हो रही, छपकली सी। तू के सै, खुद में भी झांक ले, झोटे बरगी फैल दिए जाण लाग रही है। जितना गिटण पै ध्यान दे ना, जो उतना काम पै दे ले थोड़ा बहुत, तो बारी नहीं हो मैं तो नू ही खाऊंगी, के वारा न्यारा करेगी? तू क्यों जले है, क्यों बिचू बिचू करे है? काले मुंह आई, हांडी जागी तो फल में। जा चांद। सूं मैं तो। ना, इसी चांद है सै के, तेरे बरगी रे, तेरे बरगी आया करे। जा ना। बेकार है। के चाल रहा? बेगित्ता करा की। तू है? जा ना रेबली सी। माड़ा है ना, चाम तार दूंगी तेरा, फिर दुनिया नू कहेगी, के कर दी? तेरे बरगी 70 देखूं मैं। काढ़ दिया थमने। क्या जुलूस काढ़ दिया माँ? उसने कोनी कहंदी किमे भी। थम बहू वाले काम कर ना, तू खुद बता दे, वा कोड पै लिकड़ के आई थी घर तै? बेशरम हो रही दोनों की दोनों। 3 घंटे में उस पर गोबर ही पथ्या है। घरां मर लियो जाके, उड़ै पाड़ लियो चोटी एक दूसरी की। अड़ै की तमाशा दिखा दिया गाल में। असली नाश ए तू करवा रही है, किमे कहंदी कोनी ना की बात है। हाँ, मैं तो सारा बड्डा आदमी का फर्ज होया करे, घर नै जोड़ के रखे, पर तू एक नै काख मारे, एक नै ठोकरां पे। ए, मैं तो किसे नै ना रखदी ठोकरां पे, मैं ठोकरां पे बैठा रखी थमने, चालो। ए भाभी, जो कुछ कहणा जल्दी बता दे मन्नै। दो भैंस देख के आ रहा हूँ, जो और कोई साई पतरी दे गया ना, हाथ तै लिकड़ जाएंगी वे। किसका बांधेगा? या गलियां नै खोल खोल के दबाण नै हो रही है थारी बहू ये। क्यों, के हो गया? हो के गया? मेरा तो कदी माथा पाटण नै हो रहा है। उड़ै घेर में इस तरह लड़ै थी ज्यूकर सांप अर नेवल लड़्या करे, दोनों की दोनों। मेरी मौसी ठीक कह है, रहने दे बाबू, मासा प्रोग्राम नै फेल कर दे। कुण टिक्के दरबांदा हांडेगा? ठीक, पाछी तो काटड़ू गेरया था उसने एक नै। अरे, के सुणन लाग रहा हूँ मैं? मेरे तै के कहा चाचा? और किस तै कहूँ? इसने के कहा है? उन बन्नोवा नै समझाओ, दोनों के दोनों जुलूस काढ़े राखे वो। जब घर में लुगाई आ गई, चाल लगी के? यो सुणती कोनी चाचा तने, तेरे स्यामी कहण लाग रहा रे। रहण दे डांगरां नै, इस तै कोई नू बुझणी आओ, ये डांगर चले जाएं, घर क्यूकर चालेगा भाई? चूल्हा चौका का आगे का सारा इन्ने तै निकलै सै। इन्ने न्यू बेरा ना हम घेर में बैठी सां, इन्ने न्यू बेरा ना हम घर में सां, के गाल में सां। कोई तमाशा देखो, कोई सुणो, कोई ना, इनका शर्म लिहाज ए ना रह रही देवर। उस बहू नै समझा ले दिव्या नै, ठीक सै? यो ए समझावैगा, मैं के समझाऊंगा? यो के समझावैगा? यो तो मन्नै दे चढ़ा, मैं जांदे उन्हें गोडियां तले ले ल्यूं हूँ, अर यो जाके दाबै उसके पां, पाछै वा घेटी दाबती हांडै म्हारी। भाई, तेरी तो रुक्के मार के सुणा दे है, अर आप ही मारे रा गुम चोट, चुसकै कोनी। रहण दे, चुसकै कोन्या, या मेरी माँ लाग रही रोणे, उन्ने की बदली रोवै सै। ए भगवान। स्यामी सांस भी कोनी आंदा। अरे भाई, वो एक महाभारत ही पूरी करके आई सूं, याड़ा और चालू कर ली थमने, जी लेण द्यो किते। भाई, कितना उठा द्योगे म्हारे? बात सुण लो, कितना ए जोर ला लो, यो घर पाटण कोन द्यूं। इनकी रांडां नै तो न्यूए सोच राखी है, अक ढूंढ का ठा दे ऊंट मटीला, फिर होण कोनी द्यूं। घुमा फिरा के बात ढूंढ पाड़न पे क्यों ल्याओ हो? कौन पाड़ै है? कई दिन तो मैं भी देखण लाग रहा हूँ थारे चोचले। दूसरे दिन खाड़ा राखो ही घर में तमे। के तो अपणी अपणी समझा लो, अर जै मैं समझाणा पा गया ना, फेर आच्छी नहीं रहेगी। चाचा, तू 10 मिनट आड़े बैठता हो ना, तो तेरा आगे समझाऊंगा। जब मेरे तै सुथरी कोई समझा दे, तो मेरे तै कह दिए। रहण दे, बात बात में समझावै है। थम ना बोलो भाई। डटेगी माँ, डट। इनका कोनी यकीन होवे। अरे डट जा, रोळा ओ छोरा। अरे रहण दे बे, क्यों जुलूस काढ़ै आड़ै तू है? देख लिया, न्यू ना रोऊं थी इसने। ऊं बोरिया सै, किमे कोनी कह्यो। ठीक है। ला यारी, बोल के कहूँ उससे। हाँ। अरे डट जा बेगा, क्या हो रहा है? और के ड्रामे है बहू ये? तो ले है जदे न्यू कह दे है, यो कोन समझांदा? चुप कोन रह जांदा तेरे पे? तो मन्ने के कही बात, वे एड़े लगाओ थी। सारा टाइम बोलण लाग रही। छोरा माणस हो जा, डट जा, मारण की ना कही मन्ने तेरे तै इसका है। चल ए, ओ नू ना ना। चल, ये समझाता कोनी, गोजड़े हो रही है दोनों की दोनों। ले। तो माँ न्यू कह दे, तू समझांदा कोनी है। फिर नू समझाया करे के? लुगाई कै मार दिया, इसा भीत कै मार दिया। अपणा आराम तै बैठा के समझा। ये लड़ैं हैं ना, हाथ काढ काढ न्यूए ये लड़ेंगे, हैं? क्यूँ रंडिये हो रे हो? तन्नै तो माँ घुमा फिरा के मेरे ऊपर ल्या के छोड़नी बात। अर के मार दिए, के समझाणा होता मेरे तो किमे। तू तो बोलै ए मन्ना, समझ्या? नाश की राही तो तू ए सै। इन्नै तेरा गुस्सा कोनी बेरा, फेर कूणा में लुकदे हांडेंगे। जा रे, कर ले काम तू भी, जा। काम कोन्या, डांगरां नै आगै नै हो ले, लुगाई तो पीछे पड़ती हांडै है, तू हो गया। आगै नै हो। बताओ, छोरा कै पाछै लाग लिया खानाबदोशी, मैं तो बहुआं नै समझाण की कोन थी। इब हाँसण लागी वो रोला मचवा के। या ए बात तो सै भाई, हाँस कै सब क्यां नै खो दे है। थोड़ी देर पहलां तो न्यू कहवै थी कि मेरे घर रोला करै सै, अर इब देख ले। तो के करूं भाई रोए, इनकी बाळकां आळी हरकत देख के मेरा ए काळजा पिघल जा है। और रोऊं के इन्हें बैठ के नै, हाँसी आ जा सै मन्नै इन्हें देख के। देखिए कार्टूनां के काम है, ये समझदारी के काम सै? थम मान जाओ, मैं चाम तार लूंगा तेरा। इनका तो तार ए दो। ओ भाई, यो चाम चूम पाछै तारता रहिए, भैंस लिकड़गी ना, फेर कुछ भी ना सै, पैसे दे दे मन्नै चाल के। चल, या भी बिठा ले, बातां में ला ले आड़ै। हाँ, बोल। क्या मना जा लिया? भाभी। हाँ। क्यों देहळियां में बैठी है? अर किसा भुंडा मुँह करी है, के बात होगी? देहळियां में ना बैठूं तो और के करूं? के बात है? सारे छो में आई जां हम तो। अरे एक वो तेरा भाई ले जब थपड़ा दे है, किमे मतलब होया? गलती किसे की अर पिटाई मेरी होवै। भाभी, मन्नै 70 बै कह ली तेरे ती, तू मेरा ब्याह करवा दे, ब्याह करवा दे। एक बन्नो मेरे ल्या दे, तेरे गैल ही छोड़ूं। हाँ, ल्या दूं तेरे खातर बन्नो। उसे गैल तो 24 घंटे मेरे सींग उलझे रहैं हैं। अपणे पायां पै अपणे हाथां तै कुल्हाड़ी कोनी मारूं मैं। भाभी, मैं हरीश बरगा कोनी, ठीक सै? पहली किमे अर ब्याह होंदे किमे। बन्नो आया पाछै नै सारे बदल जाया करैं, ठीक? भाभी, जब मन्नै तेरे ती कह दी, विश्वास राख। कड़े का विश्वास, आड़ै तो जिंदगी झंड होगी। फेर तन्नै भाई ती कोनी बताई, माँ ती कोनी बताई के? वो भाई ए तो नाश की राही हो रहा है। वो तो कोनी मानदा। और तो सारे साच्चे लागैं उसनै, मैं झूठी लागूं। मेरे तै तो न्यू भी ना पूछा बात क्या हुई है। ले जब सारां के बीच में ले जाके खड़ी कर दे अर दे थपड़ा, दे थपड़ा, रिमांड ले ले मेरा। वो भी उसे का झूठा खा रख्या है, उसे कानी बोलैगा वो। के करूं, मेरे तो किमे समझ में ना आंदी। जी तो इसा करै सब क्यां नै छोड़ छाड़ के भाज जाऊं आड़ै तै। ना भाभी, तू ना जाइए, देख, ठीक सै। अर तू एक बार मेरी बात पे यकीन कर ले, मान जा, तेरा आगै हाथ जोड़ूंगा, पां पकड़ूं, फेर आपां तीन हो जावें, ठा ठा के डंडके इनकै गोड्यां पे मारांगे, चलदी भी दर्द नहीं होता इनकै। तो ये डंडका ठा लिया कर तू मेरी गेल। भाभी, इब तो लोग कह देंगे, दिखै, इन्हें किमे घोल के प्या दिया, इस कानी बोलण लाग रहा। पाछै नहीं कह देंगे? फेर तो बहाना पा जाएगा ना, कह दूंगा, ये मेरी बहू रही, इसकी तो मेर ल्यूंगा मैं। हाँ, तो मैं भाभी रही, माँ समान होंदी होगी भाभी। भाभी हो तो है। जब तू मेरा स्टैंड लेगा, जब मैं तेरी बन्नो ले आऊंगी। तू बड़ा स्याणा, अपणा ही फायदा सोचण लाग रहा। भाभी, आजकल कलयुग चल रहा है, फ्री में कोई माँ कोनी कहंदा। हाँ, तो जा तो चालदा बण आड़ै तै, मेरे धोरै मत बैठा कर आके। उनका छो मेरे ऊपर क्यों तारण ला रही है? तो तू ही है मेरा बड़माट, ले लिकड़ जा, पहले माथा खराब हो रहा है। भाभी, तू भी, माँ तो मारे करे कदी हुआ, तू भी लागी के। ले भाई, कहणा भी बुरा। तेरी आंख तो कति काली होगी। अरे ओ कामचोर चुप हराम लुगाई, तू घुन्नी, तन्नै बोलूं सूं। के बात, इब टिक्की बिंदी कोन करण दोगे? अरे टिक्की बिंदी रहेंगी, और भी किमे रहेगा, हैं? तेरे पै काम कोन सुंघवा जाके, न्यू बता दे तू मन्नै। और क्या काम करूं मैं? तेरी वजह से चार बात सुन के आया हूं मैं, ठीक है? उस सोनू नै तो झाड़ दिया आपका पल्ला, एक बाप की लुगाई पकड़ के हिला दी, चाल गया काम। और मेरे पै लीमी नहीं खींची जागी, मेरे तक में चढ़ गई तू। वो तो हाथ पां तोड़ दूंगा तेरे। हाथ पां तोड़ दूंगा तेरे। रांडिया सै वो तो, दिखावटी करे है, कितना ना भी बहू कै थप्पड़ ठा वो। मैं कोन्या फेर, जब मेरा हाथ उठ गया ना, कई दिन खाट में तै नहीं उठेगी लुगाई आली। फेर थारै या बात समझ में कोनी आ रही, ए कुणबे का तो रोज का काम सै, बहुआं में कमी काढै, ये काम कोन करदी। करदी ए कोनी काम है, नी रोज लड़ाई कोई कोनी करे। अरे, जे काम कोन करै, टेम पर रोटी क्यूकर मिल जा है? सारा काम हो जा घर में, दिखे कूड़ा खिंड रहा उसकी तीने, साफ सफाई हो रही होगी। अरे कलमुही, तू ना आई थी जिब भी रोटी खा के सोया करां थे, चून घोल के कोनी पिया करदे हम पहले में। मन्नै लिपस्टिक लगाण दो। मैं न्यू कहूं सुणाई कर ले, या लिपस्टिक लगा के तन्नै रामलीला में सीता कोनी बणना, मारूंगा थोड़े। सुणाई ए कोनी करती, एक में को सुणै, दूसरा में काढै है। के करूं तो, एक आधे दिन की हो तो सुण भी लूं, रोज का काम हो रहा थारा। सुणन के काम ए क्यूं करे? आगा आगा काम करया कर, बहू बैठी है की ढाळे, तन्नै ऐशो आराम भारी है। एक काम गिणवा दे जो मन्नै नहीं करया हो। वा छोटनी किसे चीज का हाथ कोनी लगावै, उसकी जुबान चाले छह नाल। घाट तो तू भी कोनी, हैं? है कितने तो घाट है? मैं ना बोलती जितना तू बोले है। तन्ने बुला रख्या हूँ मैं। हाँ, मैं कहूँ हूँ, चाबी भरी राखूँ सारी हाण। आज तक मैं कदे रोणा रोई हूँ, के हो रहा इस घर में, के नहीं? बल्कि तन्ने फेर तै न्यू बूझणा चाहिए, भागवान, तू ठीक सै, तेरा हाथ पाँव दुखै, के खाया सै, के नहीं? आज तक बूझी है के मेरी? मेरे मन की बूझणी तो दूर, आओ तो सिर पर चढ़ जाएगा। अरे खाण ने के तू गोबर खागी? तड़के सांझ तीन टाइम रोटी खाण लाग रहा, न्यारा कलाकंद ले तेरी खातर। इब ताई तो रोटी कोन बनी थी घर में, के तेरी माँ रांड बना के खुआ गी मन्ने? मैं इनको चुप कर ले तेरी जुबान ना। ना मेरी माँ तो गाल किसी देवा है। तो क्या करूं मैं? बात सुन ले, बोल नी जागी मेरी मौसी के बारे में किमे भी। बोल नी जागी। ठीक है। ये माँ तो मेरी तो के बात होगी, मेरी मौसी में ना माँ तो ही फालतू है। किमे नी, गलती मन्ने ही कर दी, जब ब्याह लिया ना तो मौसी कहती नी ठीक रहती, माँ माँ कह के ना मन्ने सिर पर चढ़ा ली। कड़े सी चढ़ी है तेरे सिर पे, हैं? तेरा ना बेरा, तू इन सामान ने भी तोड़ फोड़ देगा, ला के देना तो दूर। लाओ डब्बी दे मन्ने। और तूने एक भी डब्बी बढ़ावा तेरा फड़ी हो। अरे 1000 रुपया दे। इस सासू ले। मेरी माँ ने कहूँ तोड़ दे मेरे हाथ ने। अरे सोऊंगी मैं, मेरे बाप को तो बाहर लेकर आ रही मैं। डांगरा में सोना सै, तड़के धार तेरा बाबू काढेगा। ये सब मैं कैसे ये? मारे झाड़ू के चाल तने मैं बनाऊंगा, ठीक है। कम तै कम गोरी, तू तो न्यारे ढंग तै चर ले। घर का कलेश में तू भी आधी भूखी रहन लाग गई। भाभी। हाँ देवर। गां ने पाणी प्याण तै किम्मे कोनी हो, अपणा आप ने सुधारो। के सुधार ल्यूं, के बिगाड़ दिया? घर तै भांडे बाहर फेंक के आऊं सूं के मैं? इसा ए काम हो रहा है, लोग हंसाई करवाण लाग रहे, रोज की रोज लड़े जाओ, के बात है? मेरे तो समझाने की कोई जरूरत कोन्या। कौन लड़े है घर में, दिखदा कोन के, दो आंख ले रे बटेर सी। समझाण खातर आया हूँ तने, तेरी भाषण सुणन नहीं। तो मन्ने ना समझावे, मन्ने ना ज्ञान देवे। तो और किसने समझाऊं? जो कलेश करे इस घर में। आराम तै बैठ के रोटी खा लो ना, इस घर के दो टूक हो गए ना। ओ, बेरा टूक किसका होंगे और किसका नहीं। एक पाँव पर ढंग तै खड़ा होया जा सै, यो ही भतेरा सै तेरी खातर। मैं वो ही ठीक सूं। हाँ। सही करया, बाबू ने मेरा ब्याह नहीं करया। अरे, ब्याह करया कोनी, ब्याह तेरा होया कोनी। थारे देख के झंझट, अगले ने पहले ही देख लिया घर में के चालन ला रहा, टाल कर दी। तू मन्ने के समझाओ, तेरी लुगाई कोन लागू मैं, और ब्याह नू ही कोनी होवे, नौकरी करनी पड़े, काम धंधा करना पड़े, और तू ठहरा कामचोर। कामचोर तो आपे हूँ, थमने बिठा के जो घर में खुआ रहा हूँ, खेती का कौन संभाला है, तेरा बाप आके? देवरे, शर्म करूँ सूं, यही बहुत सै। मेरा बाप ताई जान की जरूरत कोना, नी जुबान काढ ल्यूंगी हलक मां तै। नीची आवाज में बात कर, समझी? क्यों, कलेक्टर लाग रहा हमारा जी ने? खेती बाड़ी कर सै तो टूक कोनी खा सै घर में। तो एक बात बता, मान ले थारी दोनों की लड़ाई हो है, तो इस कान तै सुण्या कर, इस तै काढ दिया कर, जरूरी है इसका बराबर जवाब देणे? मान राखी तेरी, तू बताओगा मारे धणी बीरा की सौ बात। धणी बीरा कोन कहंदा, लुगाई लुगाई कहूँ मैं। जै न लुगाई की कहूँ, तने बेरा लुगाई की चीज हो सै? मन्ने तो क्या ना बेरा था, देख ले तम के करण लाग रहे हो, के नहीं? लेक्चर झाड़न आया, इस बाल्टी ने ठा के धर दे पराने। आपे धर ले, समझी? आज खा लिए सांझ की रोटी, पलोथणे बना के दूंगी तने मैं। वो तो खुआणे पड़ेंगे, थारी मजबूरी है। ए, जा ना मजबूरी, तेरा बरगा ने भी राख के म्हारी मजबूरी पाऊंगी। हाँ। जा ना, दो सीली राखे तो खेत का काम होया हमारा। खेत का काम नहीं हो जाएगा। अरे तू डिग जा, ते ना तो ये गोरी नहीं आ रही खाती। जा, तेरे पे को बाल्टी रखी जान, मैं आप रख लूं उठा के। फालतू की बात डिग जा, ये लिकड़े, सिर पे खड़ा रहेगा। छोरे, मेरी बात ध्यान तै सुण ले। ई घर के सारे मेंबर पटरी पै आ गए सैं। एक तेरी घरआली घरआली रह रही सै। के तो उन्हें कह दे, सीधी राह चाल पड़ेगी ना। जिस दिन मैं बिगड़ गया ना, फिर देख लिए, संभालना मुश्किल हो जाएगा। मैं नहीं देखूंगा आगे कौन सै, पाछे कौन सै। भाई, क्यां तै छोरा पीछे पड़ रहा है? ये 100 बर लड़या करदे अर सांझ नै एक दूसरे बिना रोटी कोन खाया करदे। बहू बहू आ रोला है, मान जाएंगे वो भी नुए। खेत में किते सूखा फूस खड़ा हो ना, और उसको कोई चिंगारी लगा दे, चाहे 100 किल्ले खड़े हो, सारे के सारे ने फूक दिया करे। अर वा चिंगारी मन्ने इस घर में देख ली सै, कित आँख मूंद रह्या सै। इसी किम्मे बात कोनी, बालक सै, नुए चाल्या करे छोटी मोटी बात। मैं बताऊं बाबू, असली नाश की जड़ है ना, सोनू की बहू है। तेरी बहू भी घाट ना सै, हम बावले कोन्या, बराबर की टक्कर दे सै, दोनों सींगां माटी ठा री सै। मैं बताऊं बाबू, असली नाश की जड़ तो सोनू की बहू है। और वा दूसरी तो बस जबान की भैड़ी है, उसकी गलती सारयां नै दिख जा सै, वा टिकली करके चुप बैठ जा सै। सही है भाई, तेरी बहू तो दूध की धुली है। मैं गया था समझाण, मेरे ती भी टूक सा पकड़ा दिया। अरे याए तो कमी सै उसमें, मुंह पर कह दे सै, अर मन्ने 20 बार समझा रखी रांड तै, एक चुप सोया ना रहा करे, चुप रहा करे। घणा हिमायती मतना बणे, अर आवाज ने थोड़ी कम कर ले। दो जने बैठे तेरे स्यामी बड्डे तेरे तै। बाबू, एक बात बताऊं, मन्ने न्यारा कर दो। सुण ली के कह गया सै? के कही थी मन्ने तेरे तै? अक मन्ने चिंगारी दीख ली सै। देख्या, 2 मिनट लागे इसने कहती आणा, अक न्यारे कर दो। 40 साल तक गैल एक थाली में खावां आपां, न्यू क्यूकर पाट जावांगे? कोई बात कोनी भाई, बाळक सै, our new भी के गलत कहा है, ठीक सै, न्यारे हो जांगे तो रोळा मिट जाएगा। ताऊ, तेरे तै उम्मीद या ना थी, तू इसी बात कहेगा। वो तो बाळकपण में कह गया। तू एक काम कर, ये मेरे नाखून सै, इन्हें अलग कर दे ना आंगलियां तै। आंगलियां तै नाखून कद दूर होए हैं? फेर किस तै न्यारा करेगा? थारा भाई भाइयां का 40 साल का प्यार सै, अर तू इसी बात करण लग रहा है। तेरी जुबान नहीं टूटी भाई, या बात कहती आणा। तू एक काम कर दे, स्प्रे ल्या दे, प्या दे मन्ने, मर जांगा पर न्यारा ना हूं तेरे तै। ओळा हाथ का दूंगा वो, न्यू बोल्या तो। फिर और के कहूं मैं? बातें इतनी बड़ी बड़ी कहण लग रहा सै तू, आज ही तेरे तै दूर होया सूं मैं। और के करूं, किसे तरह रोळा मिटाऊं यो। हाँ तो मिटण लग रहा रोळा, मन्ने मार दे, मेरे मरे पाछे चाहे आग लागे जाओ, मेरे मरण तै शांति हो जाएगी। आज तो इन्ने न्यू कही है न्यारे कर दो, काल नै मन्ने यो न्यारा पटक देगा जब रे। दोबारा इसी बात ना कह दिए, मैं मरया कोनी हूं बे। मरे बराबर तो कर राख्या सूं, जब जींदा होता तो ये बात कहता ही कोन्या, करण लाग रहा न्यारा। ताऊ, समझाया कर बड्डे छोटे, न्यू कोनी तुरंत पाके फैसले ले ले। अरे मन्ने किम्मे फैसला कोनी लिया, या बहू न्यूए चाहवै है। तो बहू का चाहण तै के हो है? ठीक सै भाई, गाम तमाशा दिखा लो। अरे इसने सिलगा तो दे। तू ए सिलगा ले, तू ए पी ले, मेरे तै कहण की जरूरत ना सै। अर आज पाछे तेरे गैल होक्का भी ना पीऊं मैं। हाँ, मेरी साली बीच में छोड़ के जांदी रही, मन्ने नहीं, इस लंगवाड़ा ने, जिधर रूस रूस के भाज्जा है। माँ, हाँ। देख, आपां दोनों तो सागी सासू बहू सां, है ना? अर वा दिव्या वा ठहरी दूसरी, वा आपां नै देख के बळै सै, वा न्यू चाहवै है अपणा भी कुत्तक बाजै। उस आली कहाणी साची ना होण दे माँ। यो रैपटा दिखै है, मुंह पै आवैगा अर पांचों आंगली छप जाएंगी। वा दूसरी किसने बता दी? दूसरी सै वा तो चाचा के छोरे की बहू रही। फेर चाचा की है तो सै तो मेरी भाण की जामे ओड़ी। वा मरी नै जब मेरे ती वचन दे के गई थी, अक बेबे इस कुणबे नै जोड़ कर राखिए अर मेरे बहू बेटा नै दुखी ना कर दिए। ए माँ, तू या निंदण वाली सुई 102 पर क्यों ले जाया करै? कोडे पर तो नीचे नै भी लिया, देखां आदम ऊपर ना। संदीप, कोनी समझ में आवे, कितनी ए कह ले, वे दूसरे सै अर दूसरे रहेंगे माँ। मैं न्यू कहूं आड़े चुप रह जाइए, ना पकड़ के चुटली भिड़ा दूंगी। चुप के रह जाइए, मैं के झूठ बोलूं सूं? सच्चाई बताऊं तेरे ती, आँख खोल ले अपनी। मेरी खुल रही सै, फूट ना रही। माँ। फूटे ते भी भुंडी हो रही तेरी तो, तन्ने अपणा पराया की समझ कोनी। के बात, उसने किमे पटकी खुआ रखा है तेरे ती? हाँ, खुआ रखा है। 24 घंटे उसे की कथा गाई जा है, बहू मैं हूँ तेरी। मैं तो न्यू ए गाऊंगी, मन्ने तो दोनों बराबर है, ना तो तन्ने किमे कहंदी मैं अर ना उसने किमे कहंदी। इस बहम में ना रह जिए दोनों वाली, ठीक सै, बुढ़ापा में तेरे हाड टूट जाएंगे ना, हाँ। जब या सेवा करेगी, अरे तेरी रोटी खुआगी, कुआ दलिया बनाओगी, कुआ खिचड़ी, ठीक सै, वा तो गाल और बकेगी ना, कहेगी, मेरा बस की कोनी। अरे ठीक सै, टाइम बतावैगा, करेगी तो कर देगी, ना तो मेरा तो फर्ज पूरा करूं। फिर तू उसने क्यों काख में राख रही है? सगा छोरा की बहू तो तेरी या है। तू भी ना लुगाइयां की ढाल लाग्या के चुगले चाटे सीखण नै, हैं? अरे भाई रहियो, थमने कुण पर्ची लिख के दे जा मेरे ताल्लुक मां? अक थम मेरा घर में खुंड बजाइयो मेरा में, हैं? अक मेरी सौक आली धोरै किसे धोरै जाके बैठण लागी, मैं तो थमने बाहर भी ना लिकड़न देंदी। किस टाइम चली जाओ हो? एक बीमारी और पैदा कर ली, बाहर जाण आली, कोई सिखावै, ठीक सै, सारी बिघन की जड़ वा है। ठोकर लागण लाग रही है रोज। ए माँ, ठोकर लागण लाग रही है रोज की रोज, उस तै सीखां हम। मेरै लागै ना ठोकर, थारै कोन्या लागदी। ये चोंच नै बंद राख ले, मेरी मानै तो ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा। उजाड़ के मानेगी तो अपने ढूंढ नै तू, बता दी तेरे ते। न्यू उजड़ेगा तो उजड़ेगा साला। माँ, फिर भी सोच ले, ये दिमाग नै ठंडा करके, ठीक सै। कोनी सोचा है, नाश करके मानेगी, कितनी ए समझा ले। माँ, अपने तो अपने हो हैं और पराए पराए हो हैं, समझ जा इब भी। मेरा तलाक की तू नहीं बनाना जा, खड़े हो, चल। और तू क्या ना जा, हट, आजा, आजा, मैं दूंगी शिक्षा तने। मेरी भाभी आली टके कोनी निचली, लेगी मेरे धोरै बैठ के चुरगले चलावेगी, फोड़ दूंगी मेरी सौक आली नै। के हो गया? क्यां तै देहळियां में खड़्या है? तन्नै कोनी बेरा के होया है? मन्नै तो ना बेरा, तू बता दे। तन्नै के लागै है? तू किसे तै किमे कहेगी, वा बात मेरे ताईं पहुंचै कोनी। इब मन्नै किस तै के कह दी? माँ तै के सिखावै थी? के सिखावै थी माँ तै? किमे ना। हैं? किमे ना कही मन्ने। कौन सा जहर भरा उसके काना में? मन्ने तो कोई सा जहर ना भरा, मैं तो बस नुए अक वा तो दूसरे की सै, अर तू अपनी है, है ना? तो फिर यो के झूठ सै? तो झूठ ना है। तो एक बात बता, जब तू इस घर की है, तो इस घर की नीम नै क्यों लाण पै तुल रही है? मन्ने क्यां में नीम ला दी? के बोलण लाग रहा है? वाए बात बोलण लाग रहा हूँ, जो मन्ने बोलनी चाहिए। तो मैं के किमे करूँ हूँ? सारी हाण वा दिव्या एड़े लगाई जा मेरे गेल। इब मैं बोलूँ भी ना, जवाब भी ना दूँ उसने। नहीं देगी। क्यों? तन्ने बेरा है ना, अगर मौसी जिंदा होंदी तो आज ये बातें कोनी होंदी। जै एक बार भी माँ तेरे कानी इतनी सी भी बोलगी, कितना बड़ा लांछन लगेगा। 20 साल की तपस्या है मेरी माँ की, जिसने अपनी किसी औलाद में फर्क कोनी गेरया। अर तेरे कारण वो फर्क पड़ेगा। ये बता, तू इस घर के बारे में सोचा है? हर घर में है ये कलह तो। अरे कोई घर तो ऐसा होना चाहिए ना जिसमें शांति हो। पूरे गांव में म्हारा एक ऐसा परिवार है जो आज ताईं कदे न्यारा नहीं पाट्या, अर तू उसने पाड़ने पर तुल रही है। बात सुन ले मधु, वा चाहे तेरे थप्पड़ भी मार दियो, माँ किमे कर सके है, पर तेरे मुंह तै उफ नहीं निकलनी चाहिए। अगर मन्ने किते तेरी गलती पागी, अर जब बाहर तेरी जबान निकलती पागी, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। इस घर के दरवाजे जब तेरे आण खातर खुल सके है ना, तो जाण खातर बहुत पहले खुलेंगे, कद्दे भी जा सके है। क्यां तै उदास बैठा है देवता? कम तै कम मेरी गैल लड़ ही ले, मेरे रूह तो शांति हो जाए। हाँ, ठीक सै। के लड़ लूं? आज तो मेरे मुंह तै बहुत बड़ी बात लिकड़ गई बाबू के स्यामी। के बोल दिया इसा थमने? बोल के दिया, मन्ने न्यारा होण की कह दी। किमे गलत तो नहीं करया? स्याणा, पहली बार थारे मुंह म्ह तै कोई बढ़िया बात निकली है। ये तो सोने पे सुहागा हो गया। और न्यारा तो होना ही है एक ना एक दिन। मैं बोलते अच्छी कोनी लागूं, मन्ने बुराई दे, बहू नू बोलगी, बहू नू बोलगी। थमने तो बस बात चलाई है, न्यू कहकर सुर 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 करके बम आप पे फोड़ दूंगी। पूरे कुणबे नै इकट्ठा करके आज कह दूंगी मैं। देख लिए स्याणी, मेरे तो किमे समझ में नहीं आ रहा। मन्ने तो ऐसा फील होण लाग रहा है, जणु तो मन्ने अपराध कर दिया कोई या बात कह के नै। बावला, किमे अपराध कोनी करया। मैं तन्ने आज रोटियां में तन्ने घी शक्कर भे के दूं, तन्ने आज बहुत बढ़िया काम करया है। रोज के रोज कलेश रही जा है, सारा धंधा पिटूं मैं, फिर भी कुणबे की सुणूं। रही बात, खुद भी दोनों साथ बैठ के रोटी कोनी खा सकां, सारी हाण काऊं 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 काऊं, फिर थम भी मन्ने दो बात सुणाओ आए के। अरे काम तो न्यारा होए पाछे भी करना पड़ेगा तन्ने। फिर वही बात करण लग रहा, काम करे तो माणस बोधा नहीं हुआ, बोधा होया करे ताने तिया तै। इसा नहीं हो जा, वो कहा करे बोल्या कदे धोबी का कुत्ता घर का न घाट का। क्यों, अपने ऊपर विश्वास कोनी? तो बढ़िया नौकरी लाग रहा है, और के चाहिए आपां ने? मैं भी ठीक, थम भी ठीक, कौन सी अपनी किडनी फेल हो रही है? फिर भी परिवार तो परिवार ए हुआ है। तो के परिवार तो न्यारे थोड़ी ना हो रहा कि आप पाकिस्तान के बॉर्डर पर रहोगे जाके? परिवार तो आड़े ही रहेगा, सुबह शाम मिलते रहियो अपने घर आले तै। मन्ने या बात कही ना, बाबू का ताऊ का तो एकदम से चेहरा उतर गया। वे तो चाहवे ही न्यू है, साझा में पड़े रहे, सारी हाण काम करी जावे। क्यां तै चेहरा उतर गया उनका? देखो, ये बाबू अपणे गेल्यां चालेगा अक ताऊ में रहोगा, इस बात की भी टेंशन हो रही है। टेंशन लेने की कोई जरूरत ना, मेरे पर लिखवा ले, बाबू कोनी जा अपनी गैल। बाबू ने तो बेरा ना कौन सी जन्म घुट्टी प्या राखी सै इस ताऊ ने, सारी हाण इसका भाई, भाई, भाई राखी जागा। बालक औलाद तो उसने दिखदी कोनी। फिर दो मियाँ बीबी आप न्यारा होके करां भी के के? अरे, किसी बावली बात करो हो? मियाँ बीबी राजी, के करेगा काजी? अपना जी करेगा जो बनावांगे अर खावांगे। तन्ने तो खाण पीण की अर इन चट्ठ्या की लाग रही है। तो मौसी का लखा, कितना जी दुख पावैगा मौसी का। माँ का लाड प्यार ते फालतू प्यार दिया उसने। अरे बावले, मौसी तो चून की भी भूरी, वा तेरे मुंह पे अच्छी बात करी जाए, बाकी उके पेट में काला सै, नकचढ़ी सी, बेरा कोनी मन्ने। मेरी गैल, जब तू अच्छा लागता ना उसने, मूल तै प्यारा ब्याह जो हो, मानूं उस बात ने। और जब तू अच्छा लागे तो उसने मैं भी अच्छी लागूं, क्यों? उसे के बेटे की बहू होगी, जब माँ के वादे इतने याद रखे तो वा। अर उन मौसियां में तो कोनी मौसी, समझ बात ने। ठीक है। तो किन मौसियां में तै है? तड़का नहीं इतना देगा गले में घिट्टा और मार के तन्ने सारी जमीन अपने नाम करवा लेगी। एक बात है, जिसा तेरा मुंह है ना, उसी तेरी बात है। अच्छा, ये बात भी कड़वी मेरी। इब तो आराम तै बोल ले, तेरा मन की चाही होगी। ओहो श्याणा, मेरे तो पता नहीं दिमाग मां तै निकल गई थी वो बात। न्यारा होण की बात कही थी थाने, मैं तो रोटी ल्यावै थी और घी शक्कर आली बात भूल गई। मेरी शक्ल ठीक सै? ओ मेकअप वाली किट खत्म होगी, फिर ले आऊंगी एक खरीद के ना। ठीक सै, अभी लाऊंगी रोटी घाल के। पहले पां दबा दूं थोड़ी देर, है। रहण दे स्याणी, ये चोचले करण नै मेरा दिमाग ठीक कोनी ना। चोचले कोनी कर रही, इब तो थारे रोज पां दबाऊंगी मैं। न्यू करो पैर, रोटी पकाया करोगे, ताता पाणी करके फिर दिया करूंगी श्याणा थमने। सुथरी ढाल शैम्पू तै हाथ पांव धोइयो। ये मीठे लपोसे लाण नै रहण दे तू। मीठे लपोसे कोनी लगा रही मैं, और मेरे संदूक में धरा जो ब्याह का नया टॉवल लाई थी, निकाला कोनी मैंने, ये भी निकाल दूंगी। न्यारे के तो बावले चाह अलग हो है, बेड पर चद्दर भी न्यारी बिछाऊंगी, तकिए देखिए झालर आले लगाऊंगी मैं। और के के लगवा रखा था तने? और बढ़िया बढ़िया झूमर भी है, बहुत बढ़िया बढ़िया। सै तो पूरी स्याणी लुगाई तू है। और साजा में चीज बिगाड़नी थोड़ी ना रहे। माँ ने, देख मेरी बात सुन, कहे पीछे जा माँ आपां ने न्यारा कर देगी, बंटवारा भी कर देगी, के दे देगी वे दो ढोबरे टूटे फूटे, के करांगे उनका? मन्ने तो अपने बर्तन भी कोनी काढ़े, हमारी संदूक की चाबी लको कर नू कह रखी माँ, मैं तो धर के भूल रही हूँ। यो बेईमाना कदे मैं कोन लिकड़ जा अपने। कित्ते बेईमाना कोनी, अपनी चीज बता बना के रहेगा, कुणबे खातर थोड़ी ना लाई हूँ। और मेरे बाप ने मेरे ताई बरतण ने दिया था सामान। देख स्याणी, मन्ने यो जिकरा छेड़ दिया है, इब आगे मेरी जबान नहीं पाटेगी। जो किमे तन्ने बात करनी है ना, सारयां ने कट्ठे करके तू ये कर लिए। मैं आपे कर लूँ, बस मेरी हाँ मां राखिए, चूं भी ना बोलिए। मैं जो करके हूँ, वे कहे, हाँ भाई बता, ठीक सै, सही कह रही है। इब के चूं बोलूं था, जो कहण आली बात थी, वा तो कह आया मैं तो। मन्ने बेरा है, वा तेरी मौसी गिरकाणी, वा दो चार बात इसी कहूगी, तेरे भीतरले में लागेगी, तू उड़े टिस टिस करी जागा, और फिर कहेगा, ना, मन्ने तो कोनी न्यारा होणा, उड़े मेरा मुंह काला करवा देगा। ना, नू तो तेरे गेल हूँ मैं, कि मन्ने कह दी तो कह ही दी। फिर ठीक सै तो, ले, अब घी शक्कर घाल ल्याऊं। भाई, इतनी बड़ी बात भी कोनी, मान ले ना बालकां की। भाई, बात आज उठी सै ना, काल नै और बड्डी होवेगी। इसका समाधान तो आज की आज करणा जरूरी सै। हाँ, कड़े सै दूसरा चौधरी? दूसरा का के बेरा कित सै, या बहू खड़ी रे, कर लेगी फैसला, लुगाइयां की चालै घर में। सारे कान खोल के सुण ल्यो आज, या रोज रोज की रामायण मेरे बस की ना सै। अर तू तो है नंगड़ भाई, तेरे बस की कुछ ना सै। मैं जीऊँ हूँ इब्बे, अर जब ती मैं जीऊँगा, मेरे बालक मौज करेंगे, क्यां चीज की कोई कमी ना छोड़ण दूँ। सही कहा बाबू मेरा चाचा, ठीक सै, समझ ले तू भी किमे। तू ना बोला बीच में, ये करण लाग रहे फैसला। बताओ तो कौन सा के चाहो है? वो हमने न्यारा होणा सै। बढ़िया सै, हो जाओ, यो देश तै न्यारा हो के तो बस रह्या सै। हाँ। देख के तावली बोली सै। ए हारया, क्यों ढूंढ ना पाड़ै सै तू? हाँ? ए भाभी, किमे कहण की जरूरत ना सै। इनके मन में जो बात आ रही सै ना, वो अगली ने कह दी, अर हमने सुणनी चाहिए वा बात। देवर, तम तो कर दोगे इन्हें न्यारे, मेरी आत्मा तो कोनी मानदी। तो वो ऊपर बैठी मन्ने आशीर्वाद देगी अक बददुआ देगी? मौसी, किसी बावली बात करो हो, कितनी दूर थोड़ी ना जाओगे, रहोगे तो आड़े, न्यारे तो होंगे। और हम तो राजी राजी होण लाग रहे हैं, लड़ाई थोड़ी ना करां हां। जमा मेरे मन की बात कह दी बेटी तन्ने ते। बहुत राजी होया मैं बात सुण के। चलो, तन्ने तो अपने मन की बता दी, ये तीन और रह रहे हैं, तम भी बता दो भाई। आज जिसके जो जी मारी सै ना, दिल खोल के मांग सके है, अर मैं दिल खोल के दूंगा, पर काल नै जै या बात मेरे स्यामी आगी कोई और के मैं, तो फिर डंडा ठा के इसी खाल तार दूंगा अर किसे के समझ में नहीं आओगी। बोल भाई, तू के चाहो है? ताऊ, मन्ने तो के चाहिए था, ब्याह हो कोन रहा, मैं किस तै न्यारा होऊंगा? अरे बाबू, मैं मेरी माँ नै छोड़ूं कोनी, इस बिना मेरा जी कोनी लागे। हमने तो दो टुकर चाहिए, वे दे दियो। ठीक सै, आड़े रहोगे तो हम न्यारे रह लेंगे, रोज रोज की कलह तो ना होगी। तू ही बता दे बेटी, तू के चाहो सै? चाचा, मन्ने न्यारा कोनी होणा। मेरे समझ में आगी मैं कितनी बड़ी गलती कर रही थी। अर मैं हाथ जोड़ कर थारे सारयां तै माफी मांगू हूँ, क्योंकि मेरी वजह तै बहुत परेशान हुए हो आप लोग। अर थारे छोरे तै लगा ल्यो, आज वो आड़े क्यां तै कोनी खड़्या, क्योंकि वो अपने परिवार नै बिखरता होया कोनी देख सकता। अर इतनी गिरेवड़ी तो मैं भी कोनी, अपना परिवार के पाड़ तवाड़े करवा दूंगी। मैं उसकी गेले हूँ। अर माफी चाहूँ फेर तै आप। ये हरी मिर्च आज मीठी क्यूकर होगी? कोई बात कोना बेटा, आच्छी बात सबने भूंडी लाग्या करे। तमने न्यारा होणा सै ना, तो भाई आज इन्हें न्यारा ही कर द्यां सां। ठीक सै भाई। बात इसी सै, सुण लो, यो घर सै मेरा और मेरे भाई का, अपणी मेहनत तै बणा खड़्या करया सै। किल्ले थे म्हारे बाबू के, 10 किल्ले और कमाए, आज 20 किल्ले हैं म्हारे धोरै, वे भी म्हारे सैं। तमने ना दूं एक इंच भी। यो घर हम दोनों भाइयां ने नू मिलके बनाया था, अक आड़ै सारे बालक प्यार प्रेम तै रहवेंगे। जै जिसने इस घर में नहीं रहना, तो वो रहा बारणा। बेशक कित्ते भी जाओ, कमाओ, खाओ, मेरे लखै चाहे अपना आग लगाओ, हमने इसी औलाद की जरूरत कोन्या। सही कहा भाई, इस घर का ग्रहण कोन लागण द्यां। अर जाओ, ठा लो अपने बैग बाग, पार हो जाओ आड़े तै। ना, ना ताऊ। बात सुन लो, इस घर में टोटा होगा, सब खातर होगा, नफा होगा, सबका फायदा होगा। तो मेरे तो मुंह तै ऊन लिकड़ गई थी, एक मौसी, न्यारे होण की, मन्ने कड़े कही है ताऊ। मन्ने माफ कर दो, मैं किते भी कोनी जाऊं थमने छोड़ के, अड़े ही रहना इसे घर में। और मैं तो मौसी ने पहले कहूँ था, मखा मौसी कोन न्यारा होण देवै। खड़ी हो। वा मेरी छोटी बेबे बरोबर है, मैं आज के बाद किम्मे कोनी कहूँ थारे तै। इब तेरै अकल लाग गई, हाँ? बेरा लाग गया के कुणबों तै न्यारा क्यूकर पाट्या करें हैं? इतनी ए बात खातर तेरा दिल पिघल गया, तो हमने कही जब क्यों ना पिघल्या यो? कोई बात कोनी, हांडण दे, बेरा पड़ जा बाहर की दुनिया का। ना ताऊ, हम कड़े जावांगे, और बालक के माँ बाप तो अलग होया करे। हैं? ना, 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 फैसला तो हो लिया, ईब तो तमने इस घर तै जाणा ही पड़ेगा। अर एक दो दिन खातर नहीं, पूरे 6 महीना खातर। उस पाछे भी हम विचार करांगे, अक तमने इस घर में आण द्यांगे अक नहीं। बाबू, इसा तो अन्याय ना करो, हम कड़े जावांगे? ना, इब धक्के लागदे दीखगे तो रोओ हो, हैं? पहले कित गए थे? मंदबुद्धि होगी गलती। बेहूदी रांड, मरवा दिया तन्ने मैं भी गेल्ले, सो लिए मच्छरदानी में ही। अरे बाबू, बैग पैक करो इनके, गली में बगा के आऊं। सही कह है बाबू, मैं भी जाऊं इसे का गेली, डिम्पल का गेली, ये मारे बगा बगा के। अरे छोरा, मान जाओ। मौसी, मैं पाँव पकड़ूं थारे तै। भाई, इन बातां में किम्मे कोनी। अर मेरे भाई ने जो फैसला ले लिया, मैं टाल कोन सकदा। बेबे, हमने कदे आदमियां की बात ना टाली। थमे आ रही थी इस घर में इसी तो ना भाभी, क्यों माथा मारण लाग रही सै? बाबू। अरे, तो हो रहा बाबू, बाबू। कड़े जावांगे इब हम? अरे, कित्ते जा? बाबू, लिकड़ गई थी वो तो। अरे, तू जा ना। मान जा बाबू। मैं नू कहूँ सूं, पारा मत ना चढ़ावे, ना फिर और ढा जाओगे आड़े तै। मर ले आगे ने। मैं बनाऊं, ठीक है। वाह भाई वाह, तन्ने तो आज मिसाल कायम कर दी। ना भाई, तेरे तै दूर थोड़ी हो सकूं हूँ, जान बसै है तेरे में मेरी। बड्डा जरूर हूँ, फैसले तू ही ले घर के। चौधर तो तेरी ही रहेगी हमेशा। थम तो दोनों भाई गले लाग गए, मैं किसका गला लागूं? ये बालक काढ दिए थमने घर तै बाहर। अक्कल लागनी चाहिए, सही फैसला लिया भाई ने। बात सुन ले स्याणा, ये पूरे 6 महीने एक दिन इसा नहीं जाना चाहिए कि थम इनके ना फोन ना करो। 24 घंटे में 36 बार फोन आना चाहिए बाबू धोरै, मौसी धोरै कि थम ठीक सो के, न तो ना बेरा 6 महीने बाद भी जब पलट गए तो कड़े जावांगे, कड़े रवांगे। ये आगी के तेरै समझ में, हैं? ये तो पलटे पलटे बैठे 6 महीने। मन्ने के बेरा जरूरत तो कोनी अपनी, जरूरत होंदी तो मैंने रख लेंदे। होगी शक्कर इतनी मीठी के मेरी जिंद तो कड़वी होगी। चाल इबे।